में पहुंचेंगे मंडप की बाई और कीर्तन मंडप बनाया गया है मंडप से दाई और देखिए प्रार्थना मंडप है आप गुड़ मंडप तक ही जा सकते हैं सामने गर्भगृह दिख रहा है। लीजिए गर्भगृह के कपाट खुल गए साक्षात रामलला विराजमान हैं। दर्शन कीजिए श्री रामलला को पुष्प अर्पित कीजिए प्रसाद चढ़ाइए और अब श्री राम ज्योति जलाइए न्द्रकृपालु भज मन हरण भवभयदारुण नवकञ्जयोचन कञ्जमुखकरकञ्जपदकञ्जारुण कञ्जपगणित अमित चवि नवनीलनीरद सुन्दरम् पटपीतमानमुतरुचि सुचिनोमि जनक सुता श्रीरम् नुभुज शरचापदर जित कर दूषणेश दानव दैत्य वंश निकन्दन रघुकन्द आनन्द कन्द कौशल चन्द दशरथ नन्दन इति जगति ीदास शङ्करशेषुनिवनरञ्जनम् मम हृदय कञ्जनि वासपुरु सहि कह हर सिग तलसी भवाजी पूर्णमुदीत मन मन्द शोचार गौरी अनुलिहि हर सुल जय की मञ्जूल मङ्गल